साथी मन, मोर विलियम एक्का और मैं देखो था मोर यूट्यूब चैनल आईना। आज मोर संगे आहे एक जाने माने व्यक्ति गोमके जोनास लकड़ा। आज रावरे हमारे आदिवासी समाज के एक शिक्षित व्यक्ति लगे। रावरे बहुत कुछ में ज्ञान है। तो आज रावरे जोनास लकड़ा अपन मेहनत से, अपन परिश्रम से एक सफल जिंदगी जियो थे और आज रावरे करितस इंडिया में काम करते थे, एक डांगर पोस्ट में है, डांगर स्थान में है। तो आज बताइए, करितस इंडिया का लगे, हमके बताइए अपने के मुख से हम सुना। तो रावरे के आज मैं एहटा पूछे चाहूँ जे आज हमने के आदिवासी समाज, आदिवासी जाइत इतना जुग जुग पीढ़ी पीढ़ी पार हो लग, तो बेलेग में तुलना से आज भी हमारे मन हर क्षेत्र में पीछे है। आर्थिक अवस्था हो तो शिक्षा दीक्षा में हो, राजनीति में हो, सोशली हो, हर क्षेत्र में हमारे एकदम बहुत नीच जिंदगी होती। तो आज मैं रावरे से जाने चाहूँ, रावरे से ओकर मतामत जाने चाहूँ जे का कारण लगे जे आज हमरे आदिवासी समाज एखनो बेलेग के बेलेग जाति तुलना से एखनो बहुत पीछे है। तो रावरे हमरे के आदिवासी समाज के एक अपन वक्तव्य आगे बढ़ावा। धन्यवाद। रौरे मानिक सबके जोहार। जोहार। मोर नाम जोनास लकड़ा लगे। मैं हे आसाम के निवासी लागो। एखन हमरे के चार पीढ़ी हो गलाक हमरे के आसाम में। मोर नाना से लेके, मोर आयो बाबा मन से लेके, एखन मोर बेटा बेटी मनो हो गलन, से हिसाब से चार पीढ़ी हमरे आई गेली। Fourth generation. Fourth generation आई गेली। तो हमरे के एखन केओ कहे नहीं पारबाई कि ना हमरे बोले झारखंड के रहे की चाहे आसाम के बाहरे के रहे की। हमरे एखन दिल से कहे पड़े जे हमरे ई स्टेट के बाकिंदा है। बाकिंदा है। जरूर। तो मोर एखान बर्तमान मैं कारितास इंडिया में काम कर ना। कारितास इंडिया एक तो non government organisation लगे। एठो যদিও চার্চ बेस्ड लगे, लेकिन एठो purely social sector लगे ने काम करेला। हाँ, और हमरे के ई कारितास इंडिया, हमरे कारितास एक ठो बड़का संस्था लगे, इंटरनेशनल संस्था लगे। और इधर main office Geneva में है। जिनेवा में? हाँ, जिनेवा में है हमने के इंटरनेशनल ऑफिस। और हमरे के 180 देश में, कंट्री में हमरे के काम करेला। All over the world. Over the world में काम करेला। जैसे कि हमरे कारितास में काम करे से लगे हमरे के कारितास इंडिया बोले में। अगर कारितास इटली में तो Caritas Italy, Caritas Japan, Caritas अपन अपन देश के नाम से नाम है। हाँ, कारितास बांग्लादेश, वो हिसाब से जाना जाता है। एक दुई बात रावरे मन ठीक मैं पेश कर जाता हूँ, यदि अच्छा लगी तो निजर जीवन में जरूर लगा पाए। जरूर। हाँ, एक नंबर बात लगे हमरे के आदिवासी राइज मान में जोन विजन बोल के बात बोलीला इंग्लिश में, हाँ, सपना जोनटा कहेला, वो चीजटा माने बहुते काम आहे। शब्दটাকে সবে জানিলা, लेकिन ওটাকে लागू नहीं करेला। एखान हमरे यदि हमरे के एरिया में, चाहे हमरे के परियाल में, चाहे हमरे के पॉलिटिकल लीडर साहब में यदि हमरे ई चीजटाके यदि खोजबै विजनरी, कितना जन हमरे के विजनरी लीडर्स हैं, कितना जन हमरे के विजनरी लिटरेट आदिवासी माना है, कितना जन हमरे के विजनरी हमरे के अपन जाइत में सोशल वर्कर सब हैं, चाहे कल्चरल वर्कर सब हैं, तो बहुत सब पाइके অলপ মুশকিল হয় না। हाँ, এখন প্রায় সব हमरे वर्तमान जे सब इश्यू है, उटा के ऊपर माने बहुत हल्ला गुल्ला करके हमने चर्चा करेला, लेकिन उटा के समाधान करे खातिर 3 बछर, 4 बछर, 5 बछर, 10 बछर के একটা ट्रेंड लेके, একটা टाइम लेके, planning blue print हमरे करे के वो माने बहुत कमी है ओकरा में। कमी है, हाँ। हाँ, जेकर से हमरे स्टक हो जाही একটা लेवल में, हमने के একটা लेवल के डेवलपमेंट के में। अच्छा अच्छा जहाँ से ऊपर से माने बढ़े के हमने रेंगा थी है, हमके कूदे के लगे खाना समझते ई युग में हमरे कूदे के लगे, लेकिन हमरे एखनो रेंगते है। रहते हैं, रहते हैं। हाँ, वो हिसाब से। हाँ, और जैसे कि हमके लाइफ के अलपमान कैलकुलेटिव हिसाब से चले के लगे। इंग्लिश में कैलकुलेटिव कहे ना, तो माने हमने के लोग हिसाब निकास करके चले के लगे, जे इकोनॉमिक हो। चाहे आर्थिके होक बा पॉलिटिकले होक बा जेहे क्षेत्र में हमरे के लोगन ई टाइम के लेके और हमरे के अर्निंग कैपेसिटी के लेके हमरे के लोगन कैलकुलेटिव करके, बजट लोगन एनालिसिस करके हमरे के आगे बढ़े के लगी। हाँ, और सेकंड पॉइंट होला हमनी के आदिवासी के बीच में विवेचना जोनटा कहेना। चर्चा। हाँ, चर्चा, विवेचना के हमन चर्चा होके लगे, चाहे एनालिटिकल एबिलिटी बा क्रिटिकली आना, माने বস্তুটাকে विवेचना करके ओकर सॉल्यूशन निकले के उठू चीज तो बहुत काम है। एकर कारण बहुत कुछ हो पड़ेला। एजुकेशन हमनी के काम है, चाहे वो टाइप के माहौल हमनी के कम मिल है जहाँ कि हमरे क्रिटिकली डिस्कशन होएला और ओकर सॉल्यूशन निकले के हमनी के माहौल एक ठो बनेला। वो सब में शायद हमरे के भाग भाग की कम होएला शायद, से कारण से शायद ई एबिलिटीटा चाहे ई क्वालिटीटा हमरे के आदमी के बीच में बहुत कम है। कम है। एकदम माने छोटा उदाहरण, एखन हमरे के गांव में हो बा बागान में, हमनी के छुआ मन, हमनी के फैमिली में छुआ मन नाइको मन पाँच जन छः जन रहेला। उमन छुआ मन कहाँ चल जाए ना और केखन केखन घूर आवे ना, उटा के माई बाप मन माने अपना खुद कुछ नहीं करे। नहीं करे, नहीं करे। माने वहाँ क्रिटिकली नहीं देखें जे वो छुआटा जे सोबे मोर बेटी छुआटा इतना देरी का ले करेला, मन बुझ नहीं पाएना। चाहे दूसरा छोड़ा मन हमरे के बीच घर में आवे ना, हाँ, हमने के बेटी छुआ है हुआ उमन संगे आवे ना और उमन के पूछ रहे नहीं दादा है के गए कहे ना, लेकिन उटा क्रिटिकली हमरे के आयो बाबा मन देख के उटा के राइट टाइम एक्शन लेके माने बहुत कम देखाई। सोचबे नहीं करे। सोचबे नहीं करे ना। जखन प्रॉब्लम हो जाए सेखाने ओ नहीं ये सोच रही वो टाइप के माने एक ठो हेरी হয়। ওটা है, ওটা। हाँ, এটু একটু মই জাস্ট একটু कैरेक्टर के लेके माने একটা ব্যবহার कर মই এখন कम से कम 22 বছর খামালো ই गुवाहाटी में आइके। এখন মই যদি নি सोचबो যে 22 বছর में মই का का মই अचीव करलो, हाँ हाँ हाँ, आर्थिक दिशा में মই का का करलो, एखन एजुकेशन दिशा में মই छुआ मन के कितना आगे बढ़ाए के लगलो, सोशली মই कितना एखन एक्नॉलेजमेंट मोर होएला सोशल लाइफ में, आदमी मन मुखे एक्नॉलेज करें कि नहीं, नहीं वो चीज के मुखे सोचे के लगे। নিজে के एनालिसिस कर ली। एनालिसिस करे के लगे। और एनालिसिस कर के वो मुताबिक मैं यदि कहाँ गैप्स देखा हूँ तो उटा के मुखे फुलफिल करे के है। कष्ट होई, लेकिन फुलफिल करे के होई और आगे बढ़े के होई। तो মই হেটাই কাহন মানে हमरे के आदिवासी सोसाइटी के जो प्रत्येक इंडिविजुअल, प्रत्येक फैमिली और आज से सोसाइटी हमरे के टाइम टाइम अनुमान टाइम देख लगी निजे के अनुमान पीछू बढ़े जाए के माने के सोचे के लगे जे हमरे इतना बछर में कहाँ आए पहुँचली, उस अलग अलग क्षेत्र में दिशा में कहाँ आए पहुँचली और हमरे के ई एखन के परिस्थिति लेके मैं कैसा आगे बढ़बो, हमरे के सोसाइटी कैसन आगे बढ़े के लिए बढ़े। तो वो हिसाब से हमरे के और वो क्रिटिकल एनालिसिस करके हमरे के जीवन के आगे बढ़े के लगे, नहीं कि जस्ट वो चलता है चलेगा उसमें नहीं होने लगे। हाँ। एखन उसने है एखन बोलतो। उसने उसने वर्तमान है। या। हाँ, और ये सब दिशा में यदि हमने के आगे बढ़े के होले हमरे के और एक ठो माने कमजोरी है के न काहे कि मैं नहीं जाना तो, लेकिन हमरे इंग्लिश में कहे माने कंफर्टेबल जोन। कंफर्ट जोन, हाँ। हाँ, माने कंफर्ट जोन के हमरे छोड़े नहीं खोजेगा। बहुत हार्ड वर्किंग है कि यहाँ पे, हाँ, बहुत हार्ड वर्किंग है कि, लेकिन मैं दूसरा के घर में लगले दूसरा के अंडर में मैं हाजरा करके जीवो, लेकिन मैं निजर एंटरप्रेन्योरशिप माने लेके माने रिस्क लेके उटाके आगे बढ़ाए खातिर मैं नहीं खोजना। नहीं खोजना, हाँ। हाँ, और केओ যদি मुखे कह दिले नहीं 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 हिने तो मोर ई एरिया है के मोर सीमा में आगे मोर इटा सीमाटा रहे एखान तो ले लेहिस, तो मैं कहबो ना हाँ ले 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 कहबो, कारण मैं ओकर से फाइट करे के नहीं खोजना। नहीं खोजना। मैं शांति हमके शांति में रहे दे ओ हिसाब से। और केओ যদি मोर निजर राइट्स के যদি उमन डिस्टर्ब करा था तो मैं वहाँ साइड हो देव ना। तार माने कि हमरे के एक ठो कल्चरली इनबिल्ट हो जाए का नहीं जाना तो हमरे अपना प्रॉब्लम से साइड हो खोजिला, रिस्क ले नहीं खोजिला और सॉल्यूशन में हमरे माने सॉल्यूशन के भी केकनो हमने प्रॉब्लम में कन्वर्ट कर दिला सॉल्यूशन के, लेकिन प्रॉब्लम के हमने सॉल्यूशन में कन्वर्ट करे के लिए हमरे माने कोशिश नहीं करे। नहीं करे, हाँ। हमने डायरेक्ट भाग दिले माने, लेकिन साहस नहीं करे। साहस नहीं करे। लेकिन दूसरा के कम्युनिटी मन मन देखबा कि ओमन काम के नहीं छोड़े, जितना कष्ट होलो मन मन थेके थेके लाइक रहबाई। फेस करे के, हाँ। मन फेस करबाई और चैलेंज करबाई और ओटा के माने जीत के आगे बढ़ पाए। तो हमने के समाज में तो नहीं है। नहीं है और बहुत के हमरे के डिग्री होल्डर छोड़ा छोड़ी मान काम ढुके ना, অলপ दिन टिके ना, भाग जाए ना। एखान महे मोर एनजीओ में मैं आदिवासी छोड़ा छोड़ी के खोज चलाना, रिक्रूट करवाए के लिए, हाँ। एखनो आइजो যদি मोके दुई ठो फाइनेंस ऑफिसर लगे। हाँ, माने शॉर्ट ड्यूरेशन प्रोजेक्ट खातिर। अच्छा अच्छा हाँ, कम से कम एमबीए होए के लगे, चाहे एमबीए नहीं होलो माने बीकॉम होए के लगे। और थोड़ा कुछ प्रैक्टिकल लगे, लेकिन हमके बीच में पाए के लिए मुश्किल और पालोक माने वो जेटा माने हमके वर्क कल्चर है और उन काठी ना है, तो ओटा में माने कारेक नहीं हो जाए मन माने ये नहीं पारबो दादा, वो टाइप के माने हो जाए तो। माने अपने के विश्वास नहीं करे नहीं पा रहे, हाँ। सेल्फ कॉन्फिडेंस नहीं है माने। हाँ, एग्जैक्टली। वो हिसाब से हमरे जीवन में आगे बढ़े हो जाती एक फैमिली लाइफ में, तो हमरे के देखे का है कि मैं जेटू खान के जीवन बितातो, उटा में हमने के सेल्फ कंटेंटेड नहीं होए लगे, कभी खुश नहीं होए लगे। इकर से माने और बेहतर करे के हमरे के सपना देखे का है और उटा के पूरा करे के लगे हमने के प्लान करके जे 5 बछर, 10 बछर, 15 बछर में मोय इटा से इटा, इटा से इटा करबो कह के हमरे के आगे बढ़े के नहीं कि हाँ, बेरे कमाते रे खाबोई पिबोई मौज करबोई और कोनो माने फ्यूचर खातिर नहीं। और हमरे प्राय शादी होल पाछे तो अपन खातिर, अपन मोर खातिर और मोर स्त्री खातिर, चाहे स्त्री और मोर खातिर, माने हमार खातिर जीवन, भविष्य जीवन खातिर सोचेला। लेकिन का हमरे हमरे आसे पेरेंट्स हमने के छवा मन खातिर कैसन मन के भविष्य खातिर सोचेला? जरूर सबे सोचेला कि, लेकिन मोर कहना बात ये लगे कि कैसन सोचिला, कैसन सोचिला। हिया मैं कहे खोजत कि का आइज यदि मोर बेटा बेटी हो गलाइन तो का हम मोर ओमन के प्लानिंग खाली एजुकेशन कितनाटा करवाए के खातिर ना, ओमन के केवल नौकरी धरवाए ते ओकने में हमने के सीमित हो जाए नो? कैसन मोर काहे मोर राय तो इठू लगे कि हमने यदि छुआपुता लेगी तो वो छुआपुता के हमने के सोचे का है कि वो छुआपुता यदि शादी करी मोर रकम तो ओकर कैसन जीवन होके लगे, शादीशुदा जीवन कैसन होके लगे, वो दूरदृष्टि से हमरे के पेरेंट्स मन सोचे का है जे मोर छुआपुता के मोर तो गाड़ी नहीं के, ओकर गाड़ी होके लगे, मोर आई जे टीन घर में ओकर आरसीसी घर होके लगे। वो सोच विचार से लेके माने हमरे के छुआ मन के विजन प्लानिंग देखने से करे के लगे और वो दिशा में हमरे के छुआ पुता के गाइडेंस दे के लगे। उटा है माने प्लान्ड मैरिड लाइफ में कहे खोजा हूँ। और frequent discussions among the children, among the family members, joint action होके लगे, एकला एकला अपन अपन जापन काम नहीं होके लगे, हाँ, joint analysis and reflection discussion सब होके लगे, action reflection वो सब होके लगे। और इठू मैं फैमिली लेवल में कहा था, लेकिन वही चीज़ तो मैंने सोसाइटल लेवल में भी होके लगे। होके लगे, हाँ। हाँ, और हमरे के छुआ मन के जस्ट एजुकेशन देवा थी, पढ़ा थी, आवत हैं जात हैं, आवत हैं जात हैं, नहीं उतने में सीमित नहीं लगे, लेकिन उमन के साइड टू साइड हमरे के ऑलराउंड डेवलपमेंट देख कर हमरे के पेरेंट्स मन के जिम्मेदारी है, नहीं कि उमन के हाँ, एजुकेशन के दे दिले रे, मोर एमबीए कर दिलक चाहे डॉक्टरेट कर दिलक, लेकिन वो यदि आदमी के फेस करके नहीं पाते, प्रॉब्लम के फेस करके नहीं पाते, पॉलिटिकली कोनो ओकर हेवी चिंता धारणा नहीं के, हाँ, सोसाइटी खातिर कोनो चिंता धारणा नहीं के, तो एकर में तार माने मैं तो একটা सेल्फिश जीवन के रुखे हेरी कर दिलो, चाहे एके ठो लाइन में उखे मैं देख रेख कर लो तो उसन नहीं होके लगे। लेकिन हमरे के थोड़ा एक ठो मैरिड प्लान्ड मैरिड लाइफ उठू है के जहाँ की हमने के छुआ के ऑल राउंड दिशा में हमरे ग्रोथ देख लगे, पॉलिटिकली, एजुकेशनली। इकोनॉमिकली, हाँ, सब दिशा में हमरे के ओमन के मोल्ड करे के लगे। Degree is nothing, degree is just one way। माने हमरे के रास्ता दिखवाए के एक ठो पाइ कोनो একটা नौकरी करे के एक हेरी है। लेकिन डिग्री रहले तो नहीं हो। जैसन कि मैं मोर एनजीओ में बहुत कोई माने मास्टर डिग्री लेके आवे ना, एमएसडब्ल्यू लेके आवे ना। लेकिन ओमन के क्वालिटी नहीं है, तो हमरे निकले देख लोग होएला। तो मैं हेटा कहता था कि हमरे के छुआ पुता मन के केवल क्वालिटी एजुकेशन नहीं, लेकिन ओमन के क्वालिटी लाइफ एजुकेशन देख लगे ऑल राउंड। तो यही सब चीज़ के मैं कहूँ ना कि एखन हमरे के फैमिली बेस के असलते फैमिली, प्रत्येक फैमिली, हमनी के आदिवासी फैमिली যদি ऑल राउंड डेवलपमेंट होएला, वेल प्लान्ड मैरिड होएला, मैरिज होएला और वेल प्लान्ड मैरिड लाइफ যদি होएला, प्रत्येक क्षेत्र में ओमन एनालिसिस करके देख के आगे बढ़े के दूर दृष्टि देख के যদি ओमन हेरी करवाएं, तो जरूर फैमिली से सोसाइटी, सोसाइटी से पूरा हमरे के स्टेट लेवल, नेशनल लेवल, हमने के आदिवासी मन एक एक दिन के दिने ऑल राउंड डेवलपमेंट में आ पाए। वो बैकवर्ड बोला वस्तु तो नहीं रही। नहीं रही, नहीं रही, जरूर। हाँ, लेकिन एठू चीज इंडिविजुअल से फैमिली लेवल, फैमिली लेवल से सोसाइटी लेवल, वो लेवल तक माने हमरे के डेवलपमेंटटा उठे के लगे। नहीं कि सोचता उसमें लगे। सोचता उसन हके नहीं कि ओ इकोनॉमिक प्रॉब्लम इसान हो है, उसान है, खाली चर्चा लेवल में, वर्कशॉप लेवल में, कॉन्फ्रेंस लेवल में हमरे छाती पीट पीट के, टेबल पीट पीट के बतिया हुए और घूर रह जाबे, ओहे के रोहे रह जाबे। Back two pavilion. Back two, तो उसान नहीं होके लगे। और मोर लास्ट एटाই লাগে कि we need to have a organized movement, not haphazard movement। हमके आशा ग्रुप में ना है, बहुत अच्छा चीज़ लगे, बहुत अच्छा प्लेटफॉर्म लगे, हाँ? और हमने के बहुत महिला ग्रुप में ना है, बहुत अच्छा प्लेटफॉर्म लगे, हाँ? हमने के बुद्धिजीवी प्लेटफॉर्म में ना है, बहुत अच्छा प्लेटफॉर्म माने है। लेकिन are we organized among ourselves? That's most important. Most important, are we having well planned strategy and way forward? हमरे के भविष्य में ई संगठन मन के आगे लेके के खातिर हमरे के वेल प्लान्ड स्ट्रैटेजी मन आहे कि नहीं है, वो सब के हमरे के मन विवेचना करके देखे का है। और मैं यह लास्ट में एथेंडा कहूँ ना, direct economic problem, social problem, education problem, health problem के एड्रेस नहीं करके ओकर रूट कॉज के যদি एड्रेस करबै, हमके निश्चय एक 5 इयर्स नहीं होलो, 20-30 इयर्स में हमरे के छुआ पुता मन वो प्रॉब्लम के सॉल्व करवाएं। और एटलीस्ट 20-30 इयर्स में যদি हमरे ई अचीवमेंट के आने के पारेला हमनी के छुआ मन के बीच में जे आदिवासी society is not a backward society, not a illiterate society, not a non-political participate, women का participation political हेरी में नहीं खे गई के मन छते एकदम नहीं करो ना। तो ई एखान जोटा हमनी के कनोटेशन आहे, धारणा आहे बैकवर्ड के, वो चीज़टा हमनी के जीवन के खाता से जाते मुझते पाबे। বুঝতে পারলাম। আচ্ছা, তো হেরে आज देखा कितना सुंदर भाবে আমার গম গমকে बतालाक যে हमरा आदिवासी के जे बैकवर्डनेस ही एखान पीछे आहे से बतालाक, बढ़िया से बतालाक, पूरा डिटेल बता है। तो आज गाँव के इसके बारे में बहुत कुछ ज्ञान जमा करे उसे आज हमको बतालाक, अपन राय दिलाक, अपन मतामत दिलाक। तो हमें चाहे जे रावरे मान वीडियो के भाल से देखबा, ध्यान से देखबा और जे जे बोलक उ मान के जरूर अपन लाइफ में, अपन ज़िंदगी में इस्तेमाल करे, यूज़ करे के लिए कोशिश करबा। जरूर ज़िंदगी सुधरी, लाइफ बदली, लाइफ चेंज हो, अपन समाज भी उन्नति होई। जितना कुछ बोलक, बढ़िया से बोलक, डिटेल से बोलक, हम के बैकवर्डनेस की कॉज लगे, का कॉज के लिए का हमें माने पिछड़ा रही, रूट के बतालाक। तो जरूर रावरे हमारी मैसेज है, हम के गाँव के मैसेज से फ़ायदा लेगा, हमारे यहाँ आसरा है। तो इतने का बहने, तो इतने का के सब मन के बहुत बहुत धन्यवाद जो हमारे वीडियो का ये देखो था। और जितना बाबा हमारे वीडियो के देखते रहा, फॉलो करते रहा और हमें कमेंट देवा, ताकि हमारे मन ऐसा वीडियो और मन के लगे और आते रहा। तो सबके बहुत बहुत धन्यवाद और जोहार। जोहार।